अरे बाहे पूरवैया सैया खिड़किया से भूसे होला कूद कूद राजा भीतर के चीज है। अरे बॉर्डर पे लड़े के लड़ाई खो जाता त घरवया जहाए बलमुआ देहर जाई खो जाता त घरवया जहाए बलमुआ देहर जाई खो जाता। अरे अब रहल न जाता अकेला। अरे कौन खेला खेला कई प्रकार का होला जौने खरीदी दुनिया में झमेला में भाई वह खेला। अरे अब रहल न जाता अकेला मन करा करे के खेला। बर्दाश्त न होता तन्हाई। हम आगे पहुंचे हैं जंगल में। हमारे इधर का एक बहुत छोटा सा बहुत मशहूर प्यारा जंगल है जो कुसमी जंगल बोला जाता है। गोरखपुर से चालू होता है त्रिवेणी जीटैया पहाड़ में जाके खत्म भइलवा। हदे अब रहल न जाता अकेला। भाई हमारा नाम कमलेश चौधरी बा और आप लोग के प्यार आशीर्वाद हमेशा हमरा ही बनल रही जात तो बहुत अच्छा बात रहा। कहें कि आप लोग जेकरे पे प्यार आशीर्वाद बनौनी वो हमेशा संसार में अगर नाम उमर भइल हुआ तो आज भैया ऐसा